पूजन विधि केर बरस सी। सामान्य काल केर पहिला एतवार, प्रभु यीशु ख्रीस्त केर स्नान केर परब, जनवरी महीना के 9 तारीख 2022। सुसमाचार पाठ संत लूकस के लिखल अध्याय 3, 15 से 16 और 21 से 22। आदमी मन में दिलचस्पी बढ़ते जात रहे और सबे जोहन के बारे मने मन में सोचत रहे कि कहो यह कोनो तो ख्रिस्त ना लगे। से लगिन जोहन सबे मन के कहला, मैं तो तोहरे मन के पानी से स्नान देवन, मगर एक जना वैया हैं जे मोर से बगरा जोरगार है काई, मैं ओकर जूता के फीता छोड़े के हो लायक न खो, वो तोहरे मन के पवित्र आत्मा और आग से स्नान दे बाई। सब आदमी मन के स्नान लेगल पाछे यीशु हो स्नान लेक के विनती करते रहे कि स्वर्ग खुल गेलक, पवित्र आत्मा पेरुआ के रूप में ओकर ऊपर उतरलक और स्वर्ग से ये वचन सुनालक, थोई मोर दुलारू बेटा है किस, मैं तोर ऊपर मोर खुश आहो। यह प्रभु का सुसमाचार है। ख्रीस्त की जय। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है को मैं फादर फ्रेडरिक संतमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ई है के यीशु लेके हमरे हो अपन दिन से आबा ईश्वर के प्यारा बेटा बेटी बनिल और यीशु लेके पवित्र आत्मा के शक्ति से भरपूर होई के ओकर लेके सेवा के मिशन काम लगिन बोलाल जाइल। छोटका कर में कहबो हले सेवा के जीवन लगिन स्नान दिन से पावाल हमार बुलाहट। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मन, आज हमरे प्रभु यीशु ख्रीस्त के स्नान के परब मना थी। हमरे वह दिन और घटना के याद करा थी जे दिन यीशु जर्दन नदी में संत जोहन बपतिस्ता से स्नान ग्रहण कर लाई। पिता ईश्वर के अपन दुलारू बेटा कही के घोषित कर लाई और पवित्र आत्मा पेरुआ के रूप में ओकर ऊपर उतर आलाई। स्नान के समय यीशु के मन में अपन बुलाहट और मिशन काम के बारे ज्ञान और चेतना आलक। वह दिन से वो मानवा जाइत के सेवा करे लगिन। मानवा जाइत के सेवा करे के मिशन के इदी खुदी पूरा करे लगिन, पक्का मतलब बांध लाए। और एक बार कहा था, स्नान दिन से प्रभु यीशु ख्रीस्त मानवा जाइत के सेवा करे के मिशन के इदी खुदी पूरा करे लगिन, पक्का मतलब बांध लाए। ओकर स्नान बेरा आबा ईश्वर के कहाल बचन तोय मोर दुलारू बेटा है किस यीशु पे एकदम गहरा असर करलक। सेकर से वो खुशी मन से आबा के इच्छा और ओकर देवाल मिशन पूरा करे के लिए राजी होलाए। जो भी ये फैसला के क्रूस के भयानक मरण तक ले चली, यीशु के यह फैसला ऊपर आबा ईश्वर अपन सहमत के मुहर लगाई के कहलाए, मैं तोर ऊपर मोर खुश आहो। तब पवित्र आत्मा पेरुआ के रूप में यीशु पर उतेरा लाई और आबा ईश्वर बट से सौंपाल मिशन काम के पूरा करे के लिए ओके सावंग शक्ति दिलाए। बाइबल पंडित मन कहें कि आबा ईश्वर के कहल बचन थोई मोर दुलारू बेटा है किस पूर्ण नियम में नबी इजायस के पुस्तक में हो आहे। इजायस नबी के पुस्तक अध्याय 42 वचन संख्या 1। मगर वहां मोर दुलारू बेटा के बदली मोर दुलारू सेवक लिखा है। फिर नबी इजायस आगमवाणी करके लिखेल कि ईश्वर के दुलारू सेवक के एक दुखी सेवक कहल जाए, कारण कि वो मनवा मन के सेवा करते करते बहुत दुख साहब आए, बहुत बेइज्जत साहब आए। संत लूकास आज के सुसमाचार पाठ में बताए खोजल की अपन स्नान दिन से ईश्वर के बेटा यानी प्रभु यीशु ईश्वर के एक महान सेवक बन लाई और एक दिन सेवा करते करते भयानक दुख भोगवाई और आखिरी में अपन प्राण बलि दे पाई क्रूस उपरे। आज के दिन आबा ईश्वर अपन बेटा उपरे मोरो खुश आए, ये लगिन कि वो क्रूस बलिदान तक अपन आबा के हुक्म मानिक ले तैयार रहाई। इकर से मालूम पड़ेल कि ये सेवक यीशु के सेवा साधारण सेवा ना लगे, मगर भलाई करते करते आखिरी में तड़िप तड़िप के क्रूस उपरे अपने के बलि चढ़ाए के सेवा है के। यीशु के स्नान परब हमरे के अपन स्नान के बुलाहट और मिशन काम के बारे चेताए। हमरे हो अपन स्नान दिन से हैं आबा ईश्वर के दुलारू बेटा बेटी बाइन जाई रही और वो हमारे पर मोरो खुश हो रहा है। मगर इतना महान गौरव के हमरे भुलाई जाई। हमारे बीच में बग्रा मन के स्नान बालक छुआ रही खन हुई रहे जेके हमरे नी जानिल से कर से उके उतना ध्यान हो नी दिल। आज के परब हमरे के अपन स्नान के अर्थ बुलाहट मिशन कर्तव्य और कृपा के बारे चेतायल। सबसे पहले स्नान दिन से हमरे पवित्रता के जीवन जियक लगिन बोलाल जाइला और ईश्वर के समर्पित करल जाइला। ये समर्पण के माने है के हमरे दुनिया के मोह माया और दुनियादारी सोच विचार से अपने के अलग करे चाहे अलग करल जाइल। सेकर से हमरे के जे कोनो विषय अपवित्र करेल उकर में भाग नहीं ले चाहिए। स्नान के करार बेरा आया बमन के यह विषय के बारे पूछल जाए का तोहरे मान शैतान के धूमधाम छोड़ देवा था। शैतान के धूमधाम है के दुनिया के मोह माया धन संपत्ति चाहे पैसा के सेवा पूजा उके देवता मान के उकरे पूजा करे, घुसखोरी बेईमानी अन्याय अत्याचार धोखाबाजी दगाबाजी निशाबाजी और ऐसा अनेक अनेक बाजी बाजी बाजी। ये सब बाजी में फाइस के हमरे अपन स्नान के करार के बेर बेर टूटाइल। इसन कर के का हमरे ईश्वर के विरुद्ध में धोखाबाजी नहीं करिल की। अगर करिल वाले ईश्वर के दुलारू बेटा बेटी कहल जाए के कैसन लायक होवा का एखन पिता ईश्वर हमार ऊपरे मोरो खुश आहाई की, हमार सेवा ऊपरे मोरो खुश आहाई की। दूसरा बात ये लेके आगे से कहल गलक अपन स्नान दिन से हमरे मान आबा परमेश्वर के प्यारा बेटा बेटी बनिल और यीशु लेके पवित्र आत्मा के शक्ति से भरपूर वही के ओकर सेवा काम लग ओकर सेवा काम के मिशन के आगे बढ़ाए लगिन अधिकार पाविल चाहे सेवा काम लगिन समर्पित करल जाए। हमार सेवा के मिशन काम है के अपन बुद्धि गुण कला जिनिस पत्थर और शक्ति के गरीब दुखी और जरूरत में पड़ल आदमी मान संगे तानिक भाग करे शेयर करे। शांति बिगड़ाए के काम में शांति के बिगड़ाए के काम में भागीदार नहीं होई के शांति के फैलाए। तकलीफ में पड़ल आदमी मन के मदद करे लगिन हाथ बढ़ाए। थप्पड़ के बदली थप्पड़ नहीं मार के आशीष देवे। जे मन ना लाई कहाई ओहो मन के मदद करे। 99 भेड़ी मन के छोड़ के गोटे खेजल भेड़ी के खोजे जाए यानी पापी मन के मन फिराव लगिन चेष्टा करे। पापी मन के क्षमा देवे। अंधरा मान जे मान सच्चाई के नहीं देखें से मन के देखे लगिन मदद करे। सामाजिक बुराई रूपी शैतान के निकलाए। दूसरा मन के जीवन देवे लगिन त्याग करे इत्यादि इत्यादि। जे नियार यीशु के लिए सब मिशन काम ओके भयानक दुख तकलीफ और क्रूस मरण बटे ले वह नहीं यार हमरे हो ई रकम के सेवा काम करे खोजा भले हमरे के हो अनेक दुख सहे पड़ी और त्याग करे पड़ी चाहे अपमान निंदा सुने पड़ी। का हमरे मन सेवा काम करे लगिन एक एक बेर अपन सुख सुविधा घर के काम परिवार के रिश्ता और जिनिस पत्थर त्याग करे के लिए तैयार रही की। अगर तैयार रही तब हमरे नबी ईसाईस के बता दुखी सेवक बना तब ईश्वर के दुलारू बेटा बेटी हुआ। का हमरे भुलाए परब के हमरे ऐसन गुरु के अनुसरण कर रहा थी जे सेवा करवाए लगी नहीं मगर सेवा करे लगिन और गिरल पड़ल आदमी मन के उद्धार लगिन अपन जीवन के न्योछावर करे लगिन ये दुनिया में आई रहा और उसने है कर लाई भी। मार्कुस अध्याय 10 वचन संख्या 45 के अनुसार। से कर से आज के परब दिन हमरे अपने के पूछा का मोय सचमुच में ईश्वर के दुलारू बेटा चाहे बेटी लेके काम करोन की जे लेके पिता ईश्वर अपन बेटा यीशु उपरे खुश रहा कारण की वो समर्पित सेवा लगिन अपने के समर्पित सेवा करते करते अपन जीवन के हम बलि चढ़ाए के लिए तैयार रहा। अगर अपन स्नान के करार बुलाहट और सेवा के मिशन का में ईमानदार नाखी होले पिता ईश्वर खान हमार ऊपरे का लेके खुश रहा भाई। हमरे देखा थी एखान के युग में नाना रकम के मशीन आवाथे, जैसन कि रकम रकम के मोटर गाड़ी, मोबाइल फोन इत्यादि। आ ई सब आवे के चलते आगे के जमाना से एखान हमार बहुत समय बचल, कारण कि हमरे के पैदल जाए नहीं पड़े, मोटर गाड़ी आए और मोबाइल फोन से बहुत कुछ काम करे पड़े, तो वहाँ जाए के बताए के जितना समय नष्ट होता रहे सब बचल। मगर बचल समय में से कुछ दूसरा मन के सेवा लगे व्यवहार करेल की उल्टा वो आते, उतना उतना समय बचल पचे हो एखन आगे से ज्यादा हमरे मन व्यस्त ही और हमार समय ना के कहिल कौन काम में हमरे व्यस्त ही और केकर काम में गिरजा लगिन, बिनती लगिन, गांव बैठकी लगिन, घर में सुख दुख गोठिया एक लगिन, समय आहे की आगे से ज्यादा की कमती समय का पिता ईश्वर जेनियर हमरे अपन समय, बुद्धि, कला, गुण, जिनिस पत्तर व्यवहार करिल उकर ऊपरे खुश आहां की, जे लेके हमरे मान सेवा करिल उकर ऊपरे खुश आहां की, परिवार के सेवा, समाज के सेवा जे लेके कर रहा थी उकर ऊपरे पिता ईश्वर खुश आहां की। का हमरे जहां खाए पिए भेटायल, चाहे ऊंचा सीट भेटायल, वहां एकला सेवा करिल की, कभी कभी प्यार से जहां कोनो नहीं भेटायल वहां एको घड़ी होले भी सेवा कारिल की। आज के परब दिन हमारे बीच में जे जे मन घर के बाहर काम करे जाए से मन लगिन विशेष संदेश आए। कोनो काम धंधा चाहे नौकरी चाकरी खाली पैसा कमाए लगिन ना लगे, जब भी पैसा हमार जिए खाए लगिन बहुते दरकार है ताऊ भी वो सब कोनो ना लगे, पैसा सब कोनो ना लगे। हमार नौकरी जगह के काम, मजूरी कमाए और खेत डांड के काम पैसा पावे के अलावा, चाहे पैसा कमाए के अलावा मनवा समाज और देश के सेवा लगिन हमार बलिदान है के से से हमार सब काम धंधा मन के खाली पैसा कमाए के मतलब से नहीं करके समाज और देश के सेवा के सोच से कर ले, चाहे ईश्वर के सृष्टि काम में योगदान देवे के मतलब से कर ले, कठिन से कठिन काम हो हलोक लेके लगे लगे पड़ेल और खुशी खुशी से वो काम के हमरे करे पड़ेल। आखिरी बात हमरे मन के हो यीशु लेके पवित्र आत्मा और आग से स्नान देवल जायल। यीशु के स्नान बेरा का लगिन पवित्र आत्मा पेरुआ के रूप में ओकर ऊपरे उतेरा अलग। पुराना नियम में नुआस के परिया में महाजल प्रलय बाढ़ वही रहे और बाढ़ बंद होवल पाछे पानी अटाई जाहे कि नहीं से के देखे के लगिन और जाने के लगिन नुआस अपन अर्का से गोटे पेरुआ के छोड़ रहे, वो अपन ठोर में जैतून के हरियर पतई लाइन के धरती में पाप खत्म होई के नया जीवन शुरू होए के संदेश दे रहे। हरियर पतई नया जीवन के चिन्ह है के सेकर से हमरे जाने पर की पवित्र आत्मा नया जीवन देवेल। पवित्र आत्मा हमरे के स्वार्थी और दुनियादारी मनोभाव से शुद्ध करके नया जीवन यानी पवित्र जीवन के वरदान देवेल, जकर से हमरे यीशु लेके समर्पित ढंग से दूसरा मन के सेवा करे पर। आज के सुसमाचार में जोहन बपतिस्ता काहेल कि मोर पाचे और मोर से बगरा शक्तिशाली एक जन अवैया आए, वो तोहरे मन के पवित्र आत्मा और आग से स्नान देवाई। आग जोश चाहे उत्साह के से धधे, जोश चाहे उत्साह से धधई उठे के चिन्ह है के का हमार मन और दिल सेवा काम करे के जोश से धधई उठेल की बिनती। हे आबा ईश्वर, ऐसा कृपा देव की हमरे अपन स्नान दिन से पवाल सेवा के मिशन काम के ईमानदारी से पूरा कर के रावरे के दुलारू बेटा बेटी बन के रहा। इकर लगिन हमरे के पवित्र आत्मा के कृपा दान से भरपूर करू। आमेन।